मोजायं रास तुझे कर मौनात मोजायं रास तुझे कर मौनात मोजायं रास तुझे कर राव तू सदा पाव तू माका राव तू सदा पाव तू माका राव कोणा साहाव तुझ्या येण्या राव कोणा साहाव तुझ्या येण्या राव तू सदा पाव तू माका राव तू सदा पाव तू माका राव कोणा साहाव तुझ्या येण्या राव कोणा साहाव तुझ्या येण्या दैविक मोगा जेजू मोजा सौम्या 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 काळजात मोजायं बिडार तुझे काळजात मोजायं बेडा तुझे कर काळजात मोजायं बिडार तुझे काळजात मोजायं बेडा तुझे कर राव तू सदा पाव तू माका राव तू सदा पाव तू माका राव कोणा साहाव तुझ्या येण्या राव कोणा साहाव तुझ्या येण्या राव तू सदा पाव तू माका राव तू सदा पाव तू माका राव कोणा साहाव तुझ्या येण्या राव कोणा साहाव तुझ्या येण्या दैविक आत्म्या ये पवित्रात्म्या दैविक आत्म्या ये पवित्रात्म्या दैविक आत्म्या ये पवित्रात्म्या दैविक आत्म्या ये पवित्रात्म्या कुडीत मोजायं कुर्बेन माका भो कोणीत मोजायं कुर्बे माका बर कुडीत मोजायं कुर्बेन माका भो कोणीत मोजायं कुर्बे माका बर राव तू सदा पाव तू माका राव तू सदा पाव तू माका राव कोणा साहाव तुझ्या येण्या राव कोणा साहाव तुझ्या येण्या राव तू सदा पाव तू माका राव तू सदा पाव तू माका राव कोणा साहाव तुझ्या येण्या राव कोणा साहाव तुझ्या येण्या राव कोणा साहाव तुझ्या येण्या राव कोणा साहाव तुझ्या
तुझ्या येण्या. एक घडी भर दोळ्यात आमचे हात जोडया, आमकां आमी जेजू मुखार हाडया. वो वेळ आमी हर एकल्यानी भावार्थान जेजूक वळखून, जेजूक सत मानून, ताका स्विकार करून ताज्या मोगांत आमी आसूंक, ताज्या कृपेंत आमी जियोंक, ताज्या उजवाडांत आमी चलोवंक, मात्र न्ही ताजी खुशी करूंक. देवान तुका आनी म्हाका आमकां प्रत्येक तरान दिल्लो हो वेळ. तुजो भावार्थ हांव आसा, तुमचे सगळें आसा, सदांच काळ आसा म्हणल्या त्या सरस प्रातें तीर करा, घट करा, व्यक्त करा. भावार्थाच्या दोळ्यांनी जेजूक पळया. नाही हांव कितें एक रीत रिवाज या कानून कायदो नियम पाळटा म्हणल्या मतींत तें नाका. हांव म्हज्या जेजूक वळखल्या, म्हज्या जेजूचे उतार हांव आयकल्या, ते उतार हांवें स्विकार केला, सत मानला, त्या उतरांत हांव जियेवन आसा. त्या देवाच्या उतरां वरवीं आज देवाची खरी वळख तुका आनी म्हाका आमकां. तेणें देवाचे उतर स्विकार केल्ल्या वरी जेजू थंय आनी ताका धाडलेल्या बापा थंय तुजो म्हजो आमचो भावार्थ आज घट जाला, तीर जाला. भावार्थ देवाचेर आनी भावार्थ मनीस संवसाराक आयिल्ल्या जेजूचेर, आनी भावार्थ तुका आनी म्हाका आमकां सताच्या त्या वाट्यान चलोवच्या त्या पवित्र आत्म्याचेर. कित्याक हें सारकें बापाचें, पुताचें आनी पवित्र आत्म्याचें सारकें तुजें तें म्हजें तें आमचें तें आसा वय तर आपल्या सारक्या सुरपायाच्या मनशाक देवान रचलो. हांव तूं आमी त्या सारक्याचें न्ही, सुरपायाचें जावन आसा, मनीस जावन आसा, देवाचीं भुरगीं जावन आसा. जर तर देवाचो पवित्र आत्मो तुका आनी म्हाका आमकां चलयता वय तर आमी मनीस न्ही ह्या संवसारांत जियेता देखून, आमी मनीस न्ही आमच्या आवय बापायक जल्माल्या देखून, आमी खरेंच मनीस देवाच्या सारक्याचें आनी सुरपायाचीं जर तर तुका आनी म्हाका आमकां पवित्र आत्मो चलयता तर. कित्याक ती मात मनशां बरी देवान खुशी वेल्ल्या बरी जियेतात. उरले मनीस काले बायले रूप मात्र जियेता मनजा ती बरी. कित्याक आपणाची खुशी करून न्ही देवाची खुशी करून. देखून मनशां तें हर एका तरेचें मन जातीचें तेंच रूप दिसून येता. राग, क्रोध, होगे, मोसर, जिद्द, पारीकपण, मात्र न्ही क्रूरपण. क्रूरपण जावन आसा सैतानाचें रूप, मन जातीचें रूप. देखून सैतान मन जाती रुपार, तें क्रूर मन जाती रुपार संहार करच्या सिंहा रुपार, ह्या बल्प्या रुपार, ह्या अस्वेला रुपार पवित्र पुस्तकांत जायते उल्लेख केल्यात. तुमचो वैरी गरज घालतले सिंहा बरी म्हणून, सोरता सोरूंक म्हणून, मात्र न्ही शेळयांक बल्प्यांत तो विंगड करतलो म्हणून. सर्पा बरी विखाळ म्हणून, आग्याच्या पिलानो म्हणून जायते उल्लेख केल्यात पवित्र पुस्तकांत. कोणें तांचे सारकें आनी स्वरूप होगड्यालां तांकां मन जातींक, क्रूर मन जातींक सरी केलां. मात्र न्ही सैतानाची पिळगी म्हणून जेजून तांकां उक्त्यान उलो दिला. देखून तुजें तें म्हजें तें आमचें तें तसलें क्रूरपण आसा की ह्या सैतानाचें कितेंय तसले दुर्गुण आसात गे म्हणल्यार आमकां असं विचारया. त्या वेळार आमी देवाचें सारकें आनी स्वरूप होगडायलां आनी देखूनच ताका आमी आमच्या ह्या मंदिरांत कूड म्हणल्या मंदिरांत ताका भायर दवरला आनी मनशांनी केल्ल्या काट्टोणांनी, मंदिरांनी, टेंपलांनी, ह्या दोंगरार गे, जाग्यार गे, मुर्त्यांनी, इमाज्यांनी, ह्या पिंतुरांनी ताका आमी कैदी केला. कित्याक देवाचें सारकें तुजें थंय ना तर देवच तुजें थंय ना, देवाचें स्वरूप आमचें थंय ना तर खंडीत जावन देवाची खरी वळख तुका ह्या म्हाका आमकां ना. देखून परत ही स्वता हे मिस्तर हे गुटू मात्र न्ही जीव दिवचें तें उतार आनी पवित्र पुस्तकांत आसलें तें
लिपोन आसले सर गुटू तुका आनी म्हाका आमकां कळीत जाल्यात परत असो उगडास काडया नियाळ करया आनी घावया आपल्या सारक्या सुरपायेच्या मनशाक देवान रचलो धरणीची माती काडून मनशाक ताणें केलो ताच्या नाकाच्या फुडांनी जिवा श्वास ताणें पुंकलो मनीस ताणें जाय की जेन्ना सरस्प्रसो श्वास जीव ह्या ताचें सारकें स्वरूप मनशा तें आयलें मनीस एक जिवो प्राणी म्हणजे देवाचो भुरगो जालो दोळ्यांत आपूण बसचें आनी नियाळ करया आनी हें सत्य मानून घेवया तूं आनी हांव आमी हर एकलीं देवाच्या सारक्याचें आनी सुरपायेचें जावन देवान आमकां रचलां म्हणलें आमच्या मतींत हाडया आनी आयकूया. सुरपायेच्या मनशाक देवान रचलो धरणीची माती काडून मनशाक ताणे केलो ताच्या नाकाच्या फुडांनी जिवा श्वास फुंकलो मनीस ताणी जाय की जिवो प्राणी जालो आपल्या सारक्या सुरपायेच्या मनशाक देवान रचलो धरणीची माती काडून मनशाक ताणे केलो ताच्या नाकाच्या फुडांनी जिवा श्वास फुंकलो मनीस ताणी जाय की जिवो प्राणी जालो जिवासा मुजे थंय जिवासा तुजे थंय पूण जिवी ना आमचे थंय जिवासा मुजे थंय जिवासा तुजे थंय पूण जिवी ना आमचे थंय जेजू आयला जिवीत जावं जेजू आयला उजवाड जावं जेजू आयला आमकां सुटका दिवंक जेजू आयला जिवीत जावं जेजू आयला उजवाड जावं जेजू आयला आमकां सुटका दिवंक. संसारांतलो सगळो लोक देवाची ती भुरगीं देव स्वता मनीस जालो आमकां व्हरूंक सर्गी ताका वळखून ताका मानवून जियेता ती सगळीं जातेली ती जेजू सोवे सर्गीची ती दायजी संसारांतलो सगळो लोक देवाची ती भुरगीं देव स्वता मनीस जालो आमकां व्हरूंक सर्गी ताका वळखून ताका मानवून जियेता ती सगळीं जातेली ती जेजू सोवी सर्गीची ती दायजी जिवासा मुजे थंय जिवासा तुजे थंय पूण जिवीत ना आमचे थंय जिवासा मुजे थंय जिवासा तुजे थंय पूण जिवीत ना आमचे थंय जेजू आयला जिवीत जावं जेजू आयला उजवाड जावं जेजू आयला आमकां सुटका दिवंक जेजू आयला जिवीत जावं जेजू आयला उजवाड जावं जेजू आयला आमकां सुटका दिवंक. जेजू दिता सदांच बाळची शांती ताची स्तुती करतेल्यांक लाभता करपा ताची ताच्या मोगान जियेतेल्यांक मेळटा खरें जिवीत
जेजू संगी रावून आमी जावया ताचे निशीस आपल्या परजेक जेजू दिता सदांच बाळची शांती ताची स्तुती करतेल्यांक लाभता करपा ताची ताच्या मोगान जियेतेल्यांक मेळटा खरें जिवी जेजू संगी रावून आमी जावया ताचे निशीस जीव आसा म्हजे थंय जीव आसा तुजे थंय पण जिवीत ना आमचे थंय जीव आसा म्हजे थंय जीव आसा तुजे थंय पण जिवीत ना आमचे थंय जेजू आयला जिवीत जावं जेजू आयला उजवाड जावं जेजू आयला आमकां सुटका दी जेजू आयला जिवीत जावं जेजू आयला उजवाड जावं जेजू आयला आमकां सुटका दी जेजू आयला जिवीत जावं जेजू आयला उजवाड जावं जेजू आयला आमकां सुटका दी खरेंच कोण जेजूको म्हणजे सरस्परा देवाक जेजू थंय वळखाल्यांत तांणी बापा पुता पवित्र आत्म्या सवें संबंध जोडून घेतला. आज तुजो भावार्थ तुजो विश्वास तुजी पातयेनी कितली गोंड म्हणल्यार तुकाच तूं विचार कितली खरी म्हणल्यार तुकाच तूं विचार बापा पुता पवित्र आत्म्याच्या एकवटान तूं आसा म्हणल्यार तुकाच तूं विचार न्ही केवल एक संस्थानाचा धर्म म्हणून या सगळीं पाळटा तशें एक संस्कार हांव पाळून आसा म्हणून न्ही. आज खरेंच हांव म्हज्या देवाक हांव वळखला म्हज्या सोम्याक हांव वळखला. आज पवित्र आत्म्यान म्हाका सरस्परा वळखल्ल्यां कशें ताणें एकवट आयिल्लें त्याच प्रमाणे तांचे सवें त्याच भावार्थांत म्हाकाय सरस्परा लागीं एकवट आयलां म्हणलें सत. आमी क्रिस्ताच्या कुडीचे सांदे म्हणलें तें सत. कोणी एकलो श्रेष्ठ या उंच या नीच न्ही सक्कड विविध सांदे दुनिया एकवटांत आसचें गरजेचें. हेर सांद्यांक आमी पयस करूंक जायना आनी कोण सुमेच्या एकवटांत पयलीं आसली ती आतांय आसात आनीक मुखार आसतली. आमी तशेंच आतां आमी एकवटांत आसा संवसार सांडिल्ल्या उपरांत त्याच एकवटांत आमी आसतले. हें सत मानून घेवचें गरजेचें. तेन्ना आमकां आत्मीक एकवट आत्मीक संतोश आत्मीक दादोसकाय आनी की चड आनी चड मापान आमी जोडटा स्वतंत्र जावन. तेन्ना कोणाच्या चिंतपाक कोणाच्या ह्या आलोचन्यांक या कोणाच्या योजनांक या ते कितें म्हणटात चिंतात त्या विशयांक आमी गमन दिना भाव भयणी. बदलाक कालतीन जावन म्हजें तें सरस्पर तुजें तें सरस्पर आमचें तें हर एकल्या तें सरस्पर देव बिडार करून आसा म्हणलें तें सत. देखून दर्ये पटी आमी मागणें सुरू करतना ह्या कोणा खातीर मागतना सर्वेस्प तुमचे सवे आस हर एकल्या थंय तो येवन बिडार करूंक शकता. जर ताका आमी वळखता सत मानता स्विकार करता आनी खरेंच ताच्या उत्तराक आमी सत म्हणून मानून घेता तो भावार्थ आब्रामाक थंय आसलो तो भावार्थ आनी त्या भावार्था वरवीं नितीवंतपण प्रामाणीकपण विश्वासीपण त्या भावार्था वरवीं बरें आदरचें तें बरें मन म्हज्या देवाक हांवें मानू आज म्हज्या सरस्परा देवाक हांवें वय हांवें खालती मान घालीचे म्हणलें चिंता. आज जर सरस्प तुजें थंय येवन बिडार करता वय तर ताजें सारकें स्वरूप तुजें थंय म्हणजे तें आमचें थंय ताका स्विकार केल्ल्यान थंय एका मनाचें जावन जियेतल्या विश्वास्यान थंय ह्या भावार्थ्यान थंय तें दिसून येता. शांती समाधान संतोष मोग दया माया काकळूत सादेपण बळेपण कालतेपण भक्तीपण मनशापण देवासपण सर ताचें पूण बरेंपण आनी तें जावन आसा निजायकी आमी जोडिल्लें तें व्हडपण जेजू तें सर्गींचें दायज देखून आज हर एकल्यानी तेंच आशेच म्हजें थंय म्हज्या सोमयान येवन बिडार करीस
हांवें जायचें ताजें मंदर, ताजें टेंपल, हांवें जायचें एक आत्मीक देवाळ. हेरां सांगाता हें देवाचें राज हांवें बांदून हाडूंक हांवें जायचें. जिवे पातोर ते आत्मीक देवाळ बांदचें तसलें. देखून आज त्या सोम्याक आमचे थंय आमी संपूर्ण तरान आमकां ताची करून तासो करून ताचें करून आमचे तीन बिडार करूंक ताका आमी येवकार मागया. मेरे प्रभु मेरे खुदा, बस जाओ तुम मेरे दिल में सदा. वय सोम्या, तुमचो म्हजो सरस्पर, तुमचो म्हजो बुजोनदार, काकुलदार, नितीदार, सर पदवेदार, ये तूं आनी कर म्हज्या काळजान तुजें बिडार म्हणून त्या सरस्परा देवाक आमचे थंय सदांच आसूंक रावूंक आनी आमकां चलोवन व्हरूंक स्वागत करया आनी गावया. मेरे प्रभु मेरे खुदा, बस जाओ तुम मेरे दिल में सदा. मेरे प्रभु मेरे खुदा, बस जाओ तुम मेरे दिल में सदा. स्वीकार करो तुम, पावन करो तुम, आराम करो तुम दिल में मेरा. स्वीकार करो तुम, पावन करो तुम, आराम करो तुम दिल में मेरा. प्रभु मेरा तू है महान, ईश्वर तुम हो सर्वशक्तिमान. प्रभु मेरा तू है महान, ईश्वर तुम हो सर्वशक्तिमान. जीवन मेरा करूँगा अर्पण, सेवा में रहूँगा हर पल हर दिन. जीवन मेरा करूँगा अर्पण, सेवा में रहूँगा हर पल हर दिन. शांति से भरो मेरा मन, कृपा का करो तुम मुझे वरदान. शांति से भरो मेरा मन, कृपा का करो तुम मुझे वरदान. बरसाओ आशीष स्वर्ग से तुम, पावन करो तुम मेरा जीवन. बरसाओ आशीष स्वर्ग से तुम, पावन करो तुम मेरा जीवन. प्रभु मेरा तू है महान, ईश्वर तुम हो सर्वशक्तिमान. प्रभु मेरा तू है महान, ईश्वर तुम हो सर्वशक्तिमान. जीवन मेरा करूँगा अर्पण, सेवा में रहूँगा हर पल हर दिन. जीवन
हर दिन। दिल में भरो आपका प्रेम, प्यार से पुकारो आपका नाम। दिल में भरो आपका प्रेम, प्यार से पुकारो आपका नाम। किए तूने कार्य महान, सदा करो मैं तेरा गुणगान। किए तूने कार्य महान, सदा करो मैं तेरा गुणगान। प्रभु मेरा तू है महान, ईश्वर तुम हो सर्वशक्तिमान। प्रभु मेरा तू है महान, ईश्वर तुम हो सर्वशक्तिमान। जीवन मेरा करूँगा अर्पण, सेवा में रहूँगा हर पल हर दिन। जीवन मेरा करूँगा अर्पण, सेवा में रहूँगा हर पल हर दिन। जीवन मेरा करूँगा अर्पण, सेवा में रहूँगा हर पल हर दिन। आज तुझ्या विश्वासपणावरवीं, आज तुझ्या भावार्था वरवीं आनी तुजी खरी पातयेनी जेजूचेर तुवें दवरलेल्या वरवीं तुजें नितीवंतपण तूं देवा मुखार दाखोवन आसाय। आज खरेंच सताक साक्ष जावन जिवंक तुका आनी म्हाका आमकां विंचला मात्र न्ही, त्या सताक तुवें आनी हांवें आमी जाणा जावंक जाय। सत्यवंत म्हणल्यार त्या देवाक, सत म्हणल्यार त्या जेजूक, संपूर्ण सताक वन पावच्या त्या सात्वीक आत्म्याक आमी वळखा जाय। तुमी सत मानून घेतल्यात, सत तुमकां सुटका दितले आनी तेन्ना मात्र तुका आनी म्हाका आमकां सुटका। आनी सुटका म्हळ्यार कितें? खऱ्यांनी जा देवाक वळखल्या वरी सुटका। आज कोण खऱ्यांनी जा देवाक वळखल्यात ती तांच्या भावार्थांत घट्ट आसात, निट्ट आसात, फिट्ट आसात आनी स्थिर आसात। खडपाचेर म्हणल्या बरी तांणी तांचें जिवीत बांदून हाडलां आनी तें कडाप म्हळ्यार कितें? भावार्थ। जायत्यांक हें सत आनी की कळीत जावंक ना। जेजून पेद्रूक म्हळें, पेद्रू तो खडाप, ह्या खडपाचेर हांव म्हजी इगर्ज माता बांदतलो। कित्याक ताका खडाप म्हळें? कित्याक ताणें भावार्थान उसारलें तूं क्रिस्त न्ही जा देवाचो पूत म्हूण तो वळखलो। जेजूक तो खरेंच वळखलो निजा देवाचो पूत म्हणून। देखून जेजून म्हळें तूं पेद्रू म्हणजे खडाप। आज तुकाय ती वळख मेळ्ळ्या गी म्हणलें गरजेचें। आमी खरेंच निजा देवाक वळखल्या तर आमी दंडळना भाव भयणीनो। आमच्या भावार्थांत आमी दंडळना मात्र न्ही, एक दीस एक आनी दिसांनी एक दुबाव म्हणलो तुजें तें म्हजें तें आमचें आसूंक न्हू। खरेंच तूं आनी हांव आमी सत जाणा जाल्यार वयतर किचित्त दुबाव म्हणलो तुजें तें म्हजें तें आमचें तें देवा विशयांत आसूंक नजो। देव आसा गी म्हणलें सवाल उपजोंक नजो। देव करूंक शकता गी म्हणलें सवाल उपजोंक नजो। जायत गी जाता गी
साथ दिगी म्हणलें चिंता तुजें तें म्हजें तें आमचें तें उपसवनच. कित्याक देवाच्या बासावण्यांचेर तुजो म्हजो आमचो भावार्थ, म्हजो देव हें करतलोच. हांव अविश्वासी जाल्यार तो सदांच विश्वासी रावतलोच. कित्याक तेसलोनिका घरांक बरोवन सांपल तेंच म्हणटा, तुका आपयल्लो सोमी सदांच विश्वास आनी हें तो करतलोच म्हणटा देवाचें उतर. देखून आज त्या सतांत तूं आसाय तर खऱ्या निजा देवाक वळखून तूं जियेताय वयतर सत तुका सुटका दिता. मात्र न्ही, तूं स्वतंत्र जावन देवाचो भुरगो जावन भुरगें जावन देवाची वडवीक उलोवंक शकताय. ती शुभ वार्ता बरी खबर हेरांक धैर्यान परगट करूंक शकताय. त्या स्वताक उखलून धरन देव सत्यवंत म्हणून ते रुजू करूंक शकताय. जेजू सयत धैर्य घेता पिलाता मुखार. स्वताक साक्ष दिवंक म्हणून हांव ह्या संवसाराक आयिल्लो, त्याच खातीर हांव जल्मालो म्हणटा जेजू. देखून आज तुका आनी म्हाका आमकां त्याच स्वताक साक्ष दिवंक म्हणून जेजून विंसला विंगड केला. मात्र न्ही, तें सत तुका आनी म्हाका आमकां कळीत केला. कित्याक मातेवाच्या वांजलान तें समय आयकता हांव, सगळ्या संवसारार ही बरी खबर परगट जातली समेस्त पर्ज आनी 7 जाणां जावच्याक, आनी उपरांत येतलो अंत म्हणून. अंत फटीचो, अंत कपाट्यांचो, अंत देंवसाराचो, सैतानाचो, ताच्या पिळगेचो, दालाल्यांचो. हें आमी आयकलां, सत्यमेव जयते म्हळ्यार अर्थ वो सत जिखतलें. आतां सत जिखतलें म्हळ्यार अर्थ कितें? देव सत्यवंत म्हणलो देव जिखतलो. हांव सत म्हणलो जेजू जिखतलो. सत उखलून धरचो, सताचो पवित्र आत्मा सत रुजू करतलो. आज आमी भागी भावां भयणी हें सत जाणां जावंक देवान आमकां वाट उक्ती केल्या. सता वरवीं तूं तांकां पवित्र कर. तुजें उतारस सत म्हणालो जेजू. आपल्या शिसां खातीर मागता आसतना बापा लागीं अशें मागता जेजू. जोवांच्या वांजलान अवस्व 17:17 बापा स्वता वरवीं तूं तांकां पवित्र कर. तुजें उतारस सत. आज कोण देवाचें उतार सत म्हणून मानून घेता तीं पवित्र जातात, नितळ जातात. मात्र न्ही, पवित्र आत्म्या वरवीं तीं देवाचीं भुरगीं जातात. देखून सत्यवंत, बळवंत, नितीवंत देवाचीं भुरगीं हांव आनी तूं आमी वयतर आज त्या खऱ्या एका निजा देवाक जेजू तें संपूर्ण तरान आमचो सोमी म्हणून, देव म्हणून, बाप म्हणून स्विकार करया, नियाळ करया आनी गावया. स्वर्गानी संसाराचो एकच मात्र धनी तो. सत्यवंत बळवंत नीतिवंत देव तो. स्वर्गानी संसाराचो एकच मात्र धनी तो. सत्यवंत बळवंत नीतिवंत देव तो. स्वर्गानी संसाराचो एकच मात्र धनी तो. सत्यवंत बळवंत नीतिवंत देव तो. स्वर्गानी संसाराचो एकच मात्र धनी तो. सोराय जेजू सर्वां सोराय. तुका जाय म्हाका जाय सर्वांक तो जाय. तुका जाय म्हाका जाय सर्वांक तो जाय. सत्यवंत बळवंत नीतिवंत
एकच मात्र धनी तो सत्यवंतो बळवंतो नीतिवंतो देव तो स्वर्ग आणि संसाराचो एकच मात्र धनी तो जेजू देवा समोर जेजू खरो तुमो जेजू देवा समोर जेजू कोरोदमो नितळमो निष्कळमो पवित्रमो नितळमो निष्कळमो पवित्रमो सत्यवंत बळवंत नीतिवंत देव तो स्वर्ग आणि संसाराचो एकच मात्र धनी तो सत्यवंत बळवंत नीतिवंत देव तो स्वर्ग आणि संसाराचो एकच मात्र धनी तो जेजू देवासो सब जेजू सतासो सब जेजू देवासो सब जेजू सतासो सब जीव दिवचो बोल दिवचो सर्गींचो सब जीव दिवचो बोल दिवचो सर्गींचो सब सत्यवंत बळवंत नीतिवंत देव तो स्वर्ग आणि संसाराचो एकच मात्र धनी तो सत्यवंत बळवंत नीतिवंत देव तो स्वर्ग आणि संसाराचो एकच मात्र धनी तो सर्वांचो देव जेजू सर्वांचो बाप जेजू सर्वांचो देव एकच देव खरो देव सर्वांचो देव एकच देव खरो देव सर्वांचो देव सत्यवंत बळवंत नीतिवंत देव तो स्वर्ग आणि संसाराचो एकच मात्र धनी तो सत्यवंत बळवंत नीतिवंत देव तो स्वर्ग आणि संसाराचो एकच मात्र धनी तो सत्यवंत बळवंत नीतिवंत देव तो स्वर्ग आणि संसाराचो एकच मात्र धनी तो सत्यवंत बळवंत नीतिवंत देव तो स्वर्ग आणि संसाराचो एकच मात्र धनी तो दावीद राय आपल्या रावळेरान तो जिवन आसतना सरस्प्रसो ताका उडास येता कित्याक सर वैरी रायांचेर झुजांत सरस्प्रा देवान ताका जीक दिल्ली नश्ट्यांक सरस्प्रा देवान नासकन उडयल्ले आनी दावीद रायाक 40 वर्सां सिंहासनाचेर बसयल्लो इस्रायल परजेक चलोवच्या खातीर पण दावीद राय त्या रावळेरांत तो जिवन आसतना ताका उडास येता हांव हांगासर ह्या रावळेरांत ह्या ग्रेसकायेंत सुग्ग बघून आसा आनी सरस्पर देव त्या तांबांत त्या आर्क पेटेंत थंयसर ताका दवरला तुज्या म्हणजे आमच्या जिवितांत ती असलीच परिस्थिती येताना आमी सरस्परा खंयसर दवरला म्हणल्यार चिंता तुका आनी म्हाका आमकांच जाय पण
पण त्यांचं उतार परत तुझ्या म्हणजे आमच्या उडासा करता. दावीद रायाक देवान कित्याक 40 वर्सां सिंहासनाचेर बसयलो, कित्याक सरस प्रार्थने सदांच ताच्या दोळ्या मुखार दवरलो म्हणटा. देखून आज आमी आयकले जेजू दाविदाच्या पुता म्हणून दाविदाक ह्या झुजे दाविदाच्या पुता म्हणून झुजेक दाविदाक बसयलेलें तें सिंहासन ह्या दाविदाची राजवट की थोड्या काळाची जाल्यार सदां काळ बालची राजवट की जेजू थंय तुका आनी म्हाका आमकां देवान बसयल्या. राजवट की ताजी पदवी ताजी महिमा ताची. देखून आज त्याच राजवटकेंत तूं आनी हांव आमी आसा तर खरेंच देव तुजेर म्हजेर आमचेर अधिकार चलयता वय तर ताच्या राजा खातीर राजवटके खातीर तूं आनी हांव आमी आमकां दिल्या देण्या मुखांतर आमकां दिल्या आपोवण्या मुखांतर खरेंच आमी समर्पण करून वावर करता वय तर आमी त्या आब्रामाच्या संततींतले म्हणयत. तुजेर मात्र न्ही तुज्या संततीचेर हांव आशिर्वाद घालतलो म्हणलो तो आशिर्वाद तुजेर म्हजेर आमचेर खंडीत देंवतलो. खालत्यापणान साद्यापणान भक्तीपणान ताज्या राजवटके खातीर ताज्या राजा खातीर ताज्या पदवे खातीर ताच्या महिमे खातीर आमी खरेंच जियेता वयतर. कितें म्हळ्यार आमी ताजे साखोर मात सेवाक मात्र. हें चिंताप तुजें तें म्हजें तें आमचें तें आसा. केदेंकस हांव म्हजें म्हाका म्हणलें चिंताप हें आमकांच आमी उंच आसनाचेर दवरचें चिंताप येवचें न्हय भाव भयणी. मोरयेन म्हणल्या बरी हांव तुजे चरणां दासी हांव तुजी साकर्ण तुज्या शब्दा प्रमाणे म्हजें तें जा. तेंच देवाची महिमा आज तावन निमानो श्वास पर्यंत गाजोवंक त्या महिमे खातीर वावर करूंक वय खालत्यापणान ताजी सेवा करूंक आमी खुशी वरया नियाळ करया आनी गावया. राजवटकी पदवी आनी महिमा जावं तुका धनिया जावं तुका समिया जावं तुका क्रिस्ता. राजवटकी पदवी आनी महिमा जावं तुका धनिया जावं तुका सोमिया जावं तुका क्रिस्ता. राजवटकी पदवी आनी महिमा जावं तुका धनिया जावं तुका सोमिया जावं तुका क्रिस्ता. सत्यवंत आमच्यार असणारा जेजू भगवंत मोगम सो करणारा बापा सत्यवंत आमच्यार असणारा जेजू भगवंत मोगम सो करणारा. आत्म्या बळवंता करपे सागोरा महिमा जावं महिमा महिमा जावं महिमा. राजवटकी पदवी आनी महिमा जावं तुका धनिया जावं तुका सोमिया जावं तुका क्रिस्ता. सर्गींच्या उजवाड देणारा जेजू क्रिस्ता शांतीच्या कुंवारा
बापा सर्गींच्या उजवाड देणारा जेजू ख्रिस्ता शांतीच्या कुंवारा अज्ञा बापाच्या देण्या दातारा महिमा जाओ महिमा महिमा जाओ महिमा राजवटे पदवे आणि महिमा जाऊ तुका धनिया जाऊ तुका सोमिया जाऊ तुका ख्रिस्ता दयाळा सर्वोद्वेदारा जेजू मोगाळा मोका कुलदारा बापा दयाळा सर्वोद्वेदारा जेजू मोगाळा मोका कुलदारा अज्ञासताच्या सर्वांक आदारा महिमा जाओ महिमा महिमा जाओ महिमा राजवटे पदवे आणि महिमा जाऊ तुका धनिया जाऊ तुका सोमिया जाऊ तुका ख्रिस्ता राजवटे पदवे आणि महिमा जाऊ तुका धनिया जाऊ तुका सोमिया जाऊ तुका ख्रिस्ता हर एक फावटी आमी वसूल करता कित्याक राजवट की पदवी आनी महिमा तुजीच ससनाच्या ससनाक म्हणलें तें उतर पण केन्नाय आमच्या मतींत आमी आटयलांगी देवाची महिमा आमी खरेंच आश येता म्हणून ह्या संवसारांत आमी जिवची आमकां आमी मुखार दवरता आमच्या कुटां मुखार दवरता आमचें खानदान आमी धैर्य म्हणून गोत्री म्हणून आमचो संघ संस्थो आमचो पंगड मात्र ह्या दिसांनी तुमी जाणाच आमी ग्रूप केल्यात फेसबुकांत वॉट्सॅपांत आज पळया जायत त्या रितीन आमी कोणाक मुखार दवरला हें गरजेचें भाव भयणीन खरें सरस्परसची महिमा आमी आशेता वयतर ताच्या राजवटके खातीर ताच्या राजा खातीर आमी खरेंच वावरता तर आमी कितलो वावर करूंक आसा सादेपणी घालतेपणी भक्तीपणी विश्वासपणी आमी सुकल्या खरेंच ह्या संवसाराक पळोवन संवसाराचे रिती रिवाज आमी आदारसून ह्या त्या रिती रिवाजांचें अनुसरण करून आज देवाक दिवची ती महिमा आमी देवा रचलेल्या रचनांक दिल्या तर आमी खरेंच आमच्या भावार्थांत आमी दंडळल्या आनी देवाचो आदार तुका आनी म्हाका आमकां सुकला पण अब्रामाक आमी पळयता तर आपल्या आवय बापायक ताणें सांडलें घरदार ताणें सांडलें आपलो गांव ताणें सांडलो मात्रेणी ताजी म्हणल्यार आस्त बदी ग्रेसकाय ताणें सांडली केवळ आपल्या पतीनेक साराक आनी आपल्या पुतण्याक लोताक घेवन तो येता खंय म्हणलें तो नेना पूण कोणा सांगाता म्हणलें तो जाना आपूण खंय वेता म्हणलें तो नेना पूण आपूण कोणा सांगाता वेता म्हणलें तो जाना आज तूं कोणा सांगाता आसाय म्हणलें सवाल संवसारांतली कोण म्हजे सवय आसात या ना म्हणलें सवाल न्ही आज म्हाका रचलेलो रचणार सरस्पर देव म्हजे सवय आसा गी म्हणलें सवाल आनी हांव ताजे सवय आसा गी म्हणलें सवाल आनी सरस्पर म्हजे सवय आसा
आनी हांव म्हज्या सरस्परा वळखून ताच्या एकवटान ताच्या मोगान ताच्या उजवाडान ताच्या कुरपेन ताच्या सतांत ताच्या नितींत ताच्या काकुळतेंत ताच्या सक्तेंत ताच्या वय महिमेंत ह्या राजांत हांव आसां वयतर सदां खाळ बळचे तसली शांती तुका म्हाका आमकां मेळटा. हर एक भासावनी सरस्पराची तुज्या म्हज्या आमच्या जिवितांत ती जारी जाता. देखून आज तुजो म्हजो आमचो हर एकल्याचो विश्वास भावार्थ पत्येनी बरवसो सरस्पराचेर आसूं दी. हर एक काम करूंक येता न्हय. हय म्हजो सरस्पत देव म्हजे सवे आसा, म्हजो जेजू म्हजे सवे आसा, पवित्र आत्मा म्हजे सवे आसा, बाप पूत पवित्र आत्मा त्रेक देव म्हजे सवे आसा. आनी खंयसर हांव गेल्यार देवाच्या योजनांत हांव भरते जातना खंडीत देव ते योजन जारयेक हाडटा, पोंताक पावयता. म्हाका त्या हर एका कामांत मिसावांत जैतेवंत करता. म्हणली पत्येनी दृढ पत्येनी तुका आनी म्हाका आमकां आसा. तिका सगळे आमी जेजू म्हाका उबे रावया. तोच विश्वास कान घेवन उबे रावया. विश्वास दवर तूं देवाचेर, विश्वास तूं दवर जेजूचेर, विश्वास तूं दवर पवित्र आत्म्याचेर. वय विश्वास तूं सांडी नाका. विश्वास दवरो देवाचेर, विश्वास दवरो जेजूचेर, विश्वास दवरो देवाचेर, विश्वास दवरो जेजूचेर, विश्वास दवरो आत्म्याचेर, विश्वास तूं सांडी नाका. विश्वास दवरो आत्म्याचेर, विश्वास तूं सांडी नाका. देवान दिला पोता स्वाधीन, पोतान केला आत्म्या अधीन. देवान दिला पोता स्वाधीन, पोतान केला आत्म्या अधीन. बापाच्या पोताच्या आत्म्याच्या एकवटा संतोषाची बापाच्या पोताच्या आत्म्याच्या एकवटान संतोषांची. विश्वास दवरो देवाचेर, विश्वास दवरो जेजूचेर, विश्वास दवर देवाचेर, विश्वास दवर जेजूचेर, विश्वास दवरो आत्म्याचेर, विश्वास तूं सांडी नाका. विश्वास दवर आत्म्याचेर, विश्वास तूं सांडी नाका. कळवळचे न्हय, कंथाडचे न्हय, भियेवचे न्हय, केन्नाय तुवें. कळवळचे न्हय, कंथकाळचे न्हय, भियेवचे न्हय, केन्नाय तुवें. जेजूच्या सांगाता, जेजूच्या उजवाडा रांजिये. जेजूच्या सांगाता, जेजूच्या उजवाडान रांजिये. विश्वास दवरो देवाचेर,
विश्वास दवरो जेजूचे विश्वास दवर देवाचे विश्वास दवर जेजूचे विश्वास दवरो आत्म्याचे विश्वास तो सडे नाका विश्वास दवर आत्म्याचे विश्वास तो सांडे नाका कष्टानष्टा किडे शिडे वाईटा विघ्नात खवजे नका कष्टा नष्टा पिढे शिरे वाईटा विघ्ना कवचे नका आत्म्याच्या संगाता आत्म्याच्या प्रेरणा हासून जिये आत्म्याच्या सांगता आत्म्याच्या प्रेरणा हासून जिये विश्वास दवरो देवाचे विश्वास दवरो जेजूचे विश्वास दवर देवाचे विश्वास दवर जेजूचे विश्वास दवरो आत्म्याचे विश्वास तो सडे नाका विश्वास दवर आत्म्याचे विश्वास तो सांडे नाका विश्वास दवर आत्म्याचे विश्वास तो सांडे नाका विश्वास दवर आत्म्याचे विश्वास तो सांडे नाका कलतेपणी भक्तीपणी विश्वासपणी जेजू मुखार देंबी घालया बापाचो पुताचो आनी पवित्र आत्म्याचो आशिर्वाद जेजूच्या नांवान आमी जोडया सर्वेस पो तुमचे सव्वे आसो तुमचे सव्वे आसो सर्पद्वेदा देव बाप पूत आनी पवित्र आत्मा आमचे सर्वांचेर तुमच्या कुटुंबांत असल्या हर एकल्याचेर हांगासर कोणाचो उडास करून कोणा खातीर तुमी मागलें तांचेर आपलो आशिर्वाद घालो वचून यात क्रिस्ताच्या शांती समाधानान तुमकां धाडटा देवाचे वडकार हरसून गाव्या हरसून गाव्या हरसून गाव्या आम्ही हरसून गाव्या हरसून गाव्या हरसून गाव्या हरसून गाव्या आम्ही हरसून गाव्या देवा बापा हरसून गाव्या जेजू सोम्या हरसून गाव्या पवित्रात्म्या हरसून गाव्या त्रिएक देवा हरसून गाव्या देवा बापा हरसून गाव्या जेजू सोम्या हरसून गाव्या हरसून गाव्या त्रिएका देवा हरसून गाव्या हरसून गाव्या हरसून गाव्या हरसून गाव्या आम्ही हरसून गाव्या हरसून गाव्या हरसून गाव्या हरसून गाव्या आम्ही हरसून गाव्या